अभी एल्बम के दौर चलत हे और एक से बढ़ करके एक एल्बम मन आप मन के बीच में आवत हे, जेन ला आप मन खूब प्यार दुलार आशीर्वाद देवत हो। वैसने एक बहुत ही सुंदर गाना आइस हे माँ फिल्म प्रोडक्शन में, और ये जो माँ फिल्म प्रोडक्शन है, ये बलौदा बाजार से है और एकर जो तमाम कलाकार हैं, धनुष साहू, कविता यादव, ये मन बहुत ही अच्छा बेहतरीन अभिनय ला करके दिखाए हैं। तो आप मन एक बार ये गाना ला जरूर देखो माँ फिल्म प्रोडक्शन में जा करके। गाना के नाम है मनमोहनी हे गुइयां मोर। तो आप मन ये गाना जो मनमोहनी हे गुइयां मोर, ये गाना अपन संस्कृति ला कैसे झलकावत हे, कैसे दिखावत हे, कैसे निखारत हे, वो सब के एमा कहा जाए तो गुण हे, सम्मिश्रण गुण हे। अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा, अपन रीति रिवाज मन ला दर्शावत हे गाना हर। तो एक बार जा करके जरूर देखथव। और मैं आप मन ला बता देता हूँ कि एमा काम कौन कौन मन करे। तो एकर सिंगर हे दानी वर्मा, केसरी साहू जी, जेन मन अपन के सुमधुर आवाज़ से एला दर्शाए हैं। साथ ही गीतकार हे दानी वर्मा जी, मतलब जो दानी वर्मा जी हे, जेन ह गाए हे, वही हा एकर लिरिक्स राइटर घलोक हे। तो आप मन ला का बताऊं, अगर आप मन जाहू, वो गाना ला देखहू, वो प्रोडक्शन हाउस में जाहू, माँ फिल्म प्रोडक्शन में, तो ये गाना आप मन ला मिल जाही और आप मन खूब प्यार दुलार आशीर्वाद जरूर दिहो, यही मोर उम्मीद है। और हाँ, यहाँ से वीडियो ला देखे के बाद में आप एक बार वॉच करे बर जरूर जाहू। अगर आप मन यूट्यूब में देखत हो तो डिस्क्रिप्शन बॉक्स में आप मन ला लिंक मिल जाही, इंस्टाग्राम में देखत हो तो आप मन ला एकर बायो में लिंक मिल जाही, और स्टेटस में तो मैं यहाँ डालेच हूँ। तो आप मन एक बार जरूर देखथव, वॉच करथव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, देखत रहो सावधान छत्तीसगढ़।